गडाप मामा के आगाही ॾींदालू अहम ख़बर आहे। मलीर कोर्ट में नाज़िम जोखियो केस जी ॿुधणी थी आहे। जवाबदार के पेश कयो वियो आहे। बिल्कुल नाज़रीन, पुलिस जो चवणु आहे त मोबाइल फ़ोन्स डायरेक्टर FIA खे उमाणियूं आहिनि। मजमूई तौर 21 जवाबदारनि खे केस में नामज़द कयो वियो आहे। अपडेट कयूं पिया गडाप मां मलीर कोर्ट में नाज़िम जोखियो क़तल केस जी ॿुधणी थी आहे। जवाबदार पेश थिया आहिनि, जॾहिं त पुलिस 14 ॾींहंनि जी अॻभराई रिपोर्ट अदालत में पेश करे छॾी आहे। पुलिस जो चवणु आहे त मोबाइल फ़ोन्स डायरेक्टर FIA खे उमाणे छॾियूं आहिनि। मजमूई तौर 21 जवाबदारनि खे केसनि में नामज़द कयो वियो आहे। ख़बर मां सां शेयर कंदालू अहम ख़बर आहे। गडाप मां मलीर कोर्ट में नाज़िम जोखियो केस जी ॿुधणी थी आहे। जवाबदार खे पेश कयो वियो आहे। पुलिस 14 ॾींहंनि जी अॻभराई रिपोर्ट अदालत में पेश करे छॾी आहे। पुलिस जो चवणु आहे त मोबाइल फ़ोन्स डायरेक्टर FIA खे उमाणे छॾियो आहिनि। मजमूई तौर ते 21 जवाबदारनि खे केस में नामज़द कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं गडाप मां मंज़ूर सोलंगी खां। जी मंज़ूर, अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, नाज़िम जोखियो क़तल केस में नामज़द जवाबदार जाम गोराम समेत समूरनि जवाबदारनि खे जुडिशियल मैजिस्ट्रेट 2 में पेश कयो वियो। ऐं ॿुधाईंदो हलां त जांच ऑफिसर तब्दील कयो वियो आहे। जांच ऑफिसर मुतबा खां जेको आहे सिराज लाशारीअ चार्ज वरिती आहे। उन खां पोइ सिराज लाशारी जेको आहे कोर्ट में 14 ॾींहंनि जे रिमांड लाइ जेको आहे दरख़्वास्त जमा कराई, जंहिंखां पोइ जेको आहे अदालत ॿिन्ही धुरनि जा जेके दलील ॿुधा, उन खां पोइ उन फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। जॾहिं त सिराज दुरानी जो इहो सिराज लाशारी जो चवणु आहे त असांखे पोस्टमार्टम रिपोर्ट ऐं जेको आहे DVR रिपोर्ट जेकी पंजाब फॉरेंसिक लैब में मोकिली उहा न मिली सघी आहे, जंहिं सबबु जेको आहे 14 ॾींहंनि जो रिमांड ॾिनो वञे, जंहिंखां पोइ अदालत फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो आहे। कुझु देरि खां पोइ फ़ैसिलो ॿुधायो वेंदो। जी ठीकु आहे मंज़ूर, वॾी महिरबानी अव्हां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।